देवघर जाए खाती देते नई खबारा हो मोर आवारा बलम। यह समाज जिंदाबाद हो भाई। खेसारी लाल यादव के आवारा बलम गाना आ गया बा, जे की भैया हो एकदम खूब बवाल के लेवा। एक ही घंटा में एकदम नया रिकॉर्ड बना दे लेवा भैया, एकदम 50,000 पार कर गया बा भैया। नया रिकॉर्ड ही हो काहे कि भैया भक्ति गाना भैया। लड़की एकदम शुरू में कहा ताड़ी बतावा गौना करवा लेला एकदम, और सावन बीत रहल बा बतावा एकदम आवारा एकदम बिल्कुल एकदम तोहरा पे ऊपर बहुत गुस्सा आ रहल बा। हमके बिल्कुल एकदम ना खर्चा दे रहल बा एकदम देवघर जाए के, कैसन आवारा बन गेला एकदम भैया। आगे कहा ताड़ी एकदम कि आरा से हमके एकदम गेरुआ साड़ी खरीदे का, तो भी एकदम हमारा पास एक फूटी खोड़ी नहीं की काहे कि नया नया गौना भइल बा, तो भैया वो पैसा कहाँ से आई भैया। लेके कहा ताड़ी बतावा हम कुमारे में रहने तो एकदम खूब शिव जी के एकदम पानी डालने सोमवारी कहनी, और हमारा पति से ऐसा एकदम निहोरा कहनी है पति देव हमके शिव जी भगवान ऐसा दिया जे कि हम तोहरा एकदम देवघर आए, देवघर एकदम पति के संग भी आए एकदम, और पूरा एकदम मन्नत कहनी पर का दे देला हमके भैया। एकदम पूरा एकदम अक्रेस कसे हुए ऐसा गनवा लिखले बाड़े जे कि भैया वो महिला के ऊपर है, महिला के एकदम जे दर्द है वो दर्द एकदम प्योरले बाड़े। और खेसारी लाल यादव भैया अपने एकदम गम में बाड़े एकदम भैया, अपने एकदम काम काज में लगल बाड़े भैया। बिल्कुल एकदम लड़की के मतलब कि अपना मेहरारू के एकदम बिल्कुल एकदम देखभाल में नहीं के लग रहे बाड़े भैया। रानी बाड़ी एकदम एक्ट्रेस जे कि भैया एकदम खूब एकदम खेसारी लाल यादव के पैर पकड़ रहे बाड़ी, एकदम हाथ पकड़ रहे बाड़ी। खेसारी लाल यादव मान जाए, लेकिन भैया का खेसारी लाल यादव मानी अपना आकड़ में एकदम चूर बानी। तू मेहरारू हो तो मेहरारू रहे, वो चार कोना में एकदम बंद रहू, कहीं जाए की जरूरत ना भैया। ऐसे गाना भैया गनमा में एकदम पवन सिंह के टीम वाले एकदम काम कैले वाले प्रियांशु सिंह जे कि भैया म्यूजिक बनेले वाले भैया। भैया और सबको लड़ रहे बा भैया, और पवन सिंह और दोनों टीम में आपस में एकदम मिलजुल के एकदम काम कर रहे वाले भैया। विवाद कम करी काहे कि भैया सब मिलजुल के काम करी काहे कि भाई कामे केला में फायदा, और भोजपुरी के नंबर 1 बनाए भैया। ऐसे हम वीडियो बनाए ले। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया। लाइक सब्सक्राइब ठोकी काहे कि भोजपुरी के नंबर 1 बनावे का।